जनाती सुदामा आणि भगवान मित्रता र। हा। पण भगवान परमात्मा आणि सुदामा, एक दन पाणीरी झडी पडरी। हा वा। पाणीरी झडी पडरी। अन दोईन जगुण गुरु माता दोईन के लागी, सांभळो। दोई वेन जाव के लागो वणेरे माईती, आपण लकडी तोडन लाव। हा। काई करो? आपण लकडी तोडन लाव। लाव। लकडी तोडन लाव केते बरोबर दोईन निकळ पडे। दोईन निकळ पडे। अन घरेती निकळेरे बादेर माई गुरु माता कच, थंडीर दन छ, भूक लाग जाय के लागो। थोडसे के उज्ज्वला ताई राठोड, जिल्हा अध्यक्ष। वा, वा, वा। मारन वर एकच रास्त फुफा। उज्ज्वला ताईरन मार हावनी। हेलो। नाम एक के पर रास्तो एकच रे वा। हा, हमारे उज्ज्वला ताई जिल्हा अध्यक्ष, एनुरे समुती मंडळीन 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। पच जू सुदामा आणि भगवान घरेती निकळ पडे। निकळेर बादेर माई गुरु माता एक चणार पोटली दिनी, परंतु चणार पोटली गुरु माता भगवान परमात्मार हातेर माई देवाळा र। केर हाते माई देवाळे ती? कृष्ण भगवानेर हाते माई देवाळा र। पण वो चणार लारेरो कारण सुदामान कळवो। काई वेगो? चणार लारेरो कारण सुदामान कळो। सुदामान कळगो। हा। ओर लार कारण छ जो कोणी सुदामानच कळो। हा। तमने हमने नांगाडीच कळो काई? कोनी। हा। सुदामान कळो, कारण सुदामा ऊ चणार पोटली ओर हातेर माई लेल। ओर लार कारण काई र फुफा? काय, काय? जो चणा खाय, हा, ओर माई गरिबी आहे। हाय। कारण सुदामा चणा खादो। हो, सुदामा चोरीती चणा खायरो ऊच कारण र। वा, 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 वा। हा। अन पचू सुदामा चणा खादो। कारण सुदामा खरोखर मारो भगवान देवाळो दाता चाय, मारो भगवान दानशूर चाय। हा। केरी कंती मांगेवाळो न चाय। हा, हा, न चाय। कारण सुदामा चणा खादो। आणि सुदामार आणि भगवानेर आसो दोस्तानो र, मित्रता र। जन सुदामार जणी सुशीला एक दन कच, सांभळो नी के लागो। सांभळो छो? तमारो भगवान तो मित्र छ, एक दन तो जाव नी के लागो, मांगे सारू मत जाव। मांगे सारू कत्ताई मत जाव के लागो। पण कशेन जाव छो? भेटेर सारू जाव। भगवानेन भेटेर सारू जाव। भगवान के लागो, सुशीला, संतेन भेटेन जायेर छ किंवा मित्रेन भेटेन जायेर छ, भगवानेन भेटेन जायेर छ, तो ठाले हातेर जातू आयनी। अन म ठाले हातेर कूं जाऊं? तो ठीक छ के लागो, आपणे घरेर माई मुठी भरे पोया छ, दुसरो तो काई न र, परंतु मुठी भरे पोया छ, आणि ई पोया पदरेर माई भांद ले जाव, परंतु तमार मित्रेन भेटेन जाव। सुशीलार वात सांभळ लिदो सुदाम आणि घरती निकळ पडो काई। मनमोहन हृदयाव। सुदाम भेटेन जाव। मनमोहन हृदयाव, सुदाम भेटेन जाव, जना नजरे प नजर पडी रे देव, काई लायो मो बगडी रे, जना नजरे प नजर पडी रे देव, काई लायो मो बगडी। मनमोहन हृदयाव, सुदाम भेटेन जाव। वा। बेस कमी कर, बेस कमी कर। हो, हो। कोणशी तरी एक माईकेर my fault छ। हॅलो। कने ते बोलो। बेसेर mic. Hello, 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 hello. हा। करताणी मनमोहन हरदाव, सुदाम भेटेन जाव। ई वो उपरेर माईकेर फरक छ। Hello. उद्या। Hello, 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 hello. थोडा base. Hello, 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 hello. Hello. बस। करताणी, हो, असो सुदामान भगवान आणि सुदामेर मित्रता र आणि सुदाम भगवानेन भेटेरे सारू निकळ पडो करन भजने बद्दल लावी देणगी। हमारो अंबादास चव्हाण, घर मालकेर समधी काई? हा। ठीक छ, ठीक छ। हमारे अंबादास भियारे समुती सुंदर असो समधी घर बणायो करन जमाई बादे बेन काई पेलो घर मालक समधी छ। हा, कारण सुंदर असो समधी घर बणायो करन 51 रुपयार भेटी दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। उंदुरे साथोसाथ रामराव शंकरराव राठोड भियारे समधी सुद्धा मंडळेन 101 रुपयार देणगी, धन्यवाद। हो, उनुरे साथोसाथ मनक्या भगवान परमात्मा जो भेनेरे सारू जीव गुतान रेतो तो भगवान कृष्ण परमात्मारो भी। हा। हा। बबन चव्हाण हंडीकर इंदूर सामती 51 रुपया, बाबूराव जाधव PSI अंबरवाडीकर इंदूर सामती 101 रुपया, गुलाब राठोड PSI Indore सामती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, कोंडीराम राठोड माजी सरपंच ढोलकी वादकेन 51 आणि बापूर भजन बोलणू। हा, बोला नी। हा। हा, नंगारा वादकेन 51। नंगारा वादकेन, ढोलकी वादकेन, दोईन छ। दोईन छ। 51, 51 छ, दोई 51 एम दोई छ। वो बादेम हमें सता है होते। आकडा बी। 51, 51 रुपया दोईन देणगी। 5050 केरी ती काई? सांभळ। करताणी, हा, भजने बद्दल आई हुई देणगी। हा। घर मालकण, वा। घर मालकण, उनरो भाई, साहेबेरो साळो, हमारो नायक मामा, आसाराम चव्हाण रेवाळ हांडी, हांडी तांडेरो नायक केनुरे सामुती मंडळीन 101 रुपयार देणगी, धन्यवाद। करताणी, हो, बापूजीर भजने सामू जायचा वळते वळते, परंतु विषय विषय देखा काई। मनमोहन हृदयाव, सुदाम भेटेन जाव। मनमोहन हृदयाव, सुदाम भेटेन जाव। जना नजरे पर, जना नजरे पर नजर पडी रे देवा, काही लाया मोह पकडी रे जना। नजरे पर नजर पडी रे देवा, काही लाया मोह पकडी। पगेम छेनी जोडा, वा, वा, वा। फाटे फुटे कपडा, देखना पसताव, पसताव। मनमोहन हृदयाव, सुदाम भेटेन जाव। मनमोहन हृदयाव, सुदाम भेटेन जाव। जना नजरे पर, जना नजरे पर नजर पडी रे देवा, काही लाया मोह पकडी रे जना। नजरे पर नजर पडी रे देवा, काही लाया मोह पकडी। धेर अक्षर इंग्रजीम छ पण जोड शब्द छ। भेन के म तमेन पूछन लूचू आंगडी कमी जास्त काही रिये तो को। हा, हा। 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 हा, VP Rathod. हमारे VP Rathod सर, सरपंच। संचालक सगळे, संचालक। मात्रा काही शाळा शिकी कोनी? शाळा शिकेर मै घणो मोठो गोंधळ साप काही का वेळ वेती जारीच। आणि मार्केटिंग काहीच? मार्केट कमिटी अध्यक्ष जिंतूर काही? हा। मार्केट कमिटी सदस्य रेवाळ जिंतूर, बरोबर आव कोनी साहेब बाबा? हा। कमी कमी वाचूचू, काही केस तमेन हमार शाळार भारी मोठो घोळ वेगो मेलो सर। हा। कारण साहेबेरे सामुती मंडळीन आई हुई देणगी, हो, 501 रुपया दिने जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। हा, शेषाबाई राठोड इंदूर सामती 101 रुपया, शालू राठोड इंदूर सामती 101 रुपया, सीमा राठोड इंदूर सामती 101 रुपया, दशरथ चव्हाण इंदूर सामती 101 रुपया, अंबिका बबन जाधव इंदूर सामती 101 रुपया खडकीकर। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात करताणी पगेर माई जोडा कोनी र सुदामारे, पगेर माई जोडा छेनी। वा। डिले पर फाटे फुटे कपडा, कडक उन्हाळो दन। हा। अन घरती सुदामा निकळ पडो। हाव नी। घरती निकळ पडो। वा, वा, वा। पगेर माई जोडा छेनी, पग रातडे चटके रे, फोडा आवगे पगेन, परंतु सुदामा भगवानेन भेटेरे सारू आकळारो। भगवानेन भेटेरे सारू आकळारो फुफा। आकळारो। कना जाऊन करा मार भगवानेन देखलू। हाव नी। जाता जाता खूप काही, हो, वेळ वेगी, एके झाडेर हेट थोडा विश्रांती करू करन बेटो। वा, वा, वा। बेटो जशी बेसते बरोबर आखी लागी सुदामान। हा। अन भगवान परमात्मान कळो मारो सुदामा मन भेटेन आरोच। आरोच। वाते पर ध्यान रेदा। हाव। मारो सुदामा मन भेटेन आरोच करन आरोच। भगवानेन मालम पडगो। हा। भगवान निंदेर माई वठान द्वारकार माई झल्लेगो। वा, वा, वा। अनु भगवानेरो आणि भक्तेरो प्रेम चाय। चावच, चावच। भगवानेरो आणि भक्तेरो अनु प्रेम चाय। हा बा। हा। ईश्वरसिंह बापूजी के भजनेर माई के मेलो छो नी। हा नी। तू छी मारो, म छू तारो। दोईरो एक मतरो रे। सेवा भाया। अनु प्रेम चावच। हावनी। अन पच जना भगवान आवच। आवच नी। हा। करताणी पच सुदामा चलेगो। हा। आणि द्वारपालेरे कन विचारे लागो, भा म कत आवगो छू के लागो, काई छ गामेर नाम, कुणसो गाम छ? हा। जना ओ गामे माईर लोक के, ई द्वारका नगरी छ के लागो। ई बी नगरी कुण सास? द्वारका समान छ। वा। ठीक छ, ठीक। हा, बळीराम चव्हाण इंदूर सामती 101 रुपया, उत्तम राठोड इंदूर सामती 101 रुपया, VP Rathod sir Indore सामती, VT Rathod sir Indore सामती 101 रुपया, राजेश पवार इंदूर सामती 101 रुपया, बापूर भजन बोलणो। हो। अबे दर्शक विषय का आवगो मेल दू। करताणी आणि सुदामा, हा, नगरीरे माई चलेगो, परंतु आ वाते त्यांगो विषय थांब दूचू। आणि आंगेरो विषय, हा, बापूर भजन बोलणू करन सेरज आग्रह छ। कारण बापूर भजन बोलेन, जादार बापूर भजन बोला। वा, वा, वा। भजनेबद्दल आई हुई देणगी। हमारे सुंदर असो घर बनायो, सुंदर असो घर म्हणजे जसो मंदिर भी है। वसो घर बनाए वाळो हमारो गुलाब राठोड सर, सर म्हणजे वो पोलीस वाळो। सेवानिवृत्त PSI, आणि सरेरे सामती हो। करताणी 101 रुपयार देणगी, धन्यवाद, धन्यवाद। पण आसो जीवनेर माई उद्धार करा कसो? सांगड बांधो रे। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। ए, सांगड बांधो रे। वा, वा, वा। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। आहा। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। वा, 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 वा। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। आहा। ज्यानी साधविल्या दोन्ही। हा। आणि ओर आवडा भाग्यवानच छेनी। छेनी कच कोरी। हो। अन साहेब हो दोई वात वेगी नी साहेबेरे कन। घर आवडा कार्य वेगो। अतरा संत महात्मा साहेबेरे घर आवगे आणि साहेब उय्या असो कार्य घडान लायो। वा। संसार करताणी खरोखर आवडा कार्य घडन लायो, करन सांगड बांधो रे। वा, वा, वा। भक्तीरी रघुनाथ नामेरी सांगड बांधो रे। ऊ सांगड बांधा। हा। आणि ऊ सांगडेरे माई मजाच। करन बापूजी एके ठिकाणी पर के लागो खरोखर। काई? हरी तारी महिमा कुकर गाऊं, कुकर ध्यान लगाऊं रे। वा, वा, वा। हरी तारी महिमा कुकर गाऊं, कुकर ध्यान लगाऊं रे। हरी तारी महिमा कुकर गाऊं, कुकर ध्यान लगाऊं रे। हरी तारी महिमा कुकर गाऊं, कुकर ध्यान लगाऊं रे। भगवान परमात्मार महिमा कू गावा जकोण देखा। हो, तुझ्या नामाची महिमा तुज न कळे मेघ श्यामा। परमात्मा तार वर्णन कू करा? भगवान परमात्मार वर्णन करतू करतू शेष नागेन दीजी वेगी। हो, पण तमार हमार काई विषयाच। कारण कोणी के ठिकाणी पर गेला, हरी तारी महिमा कुकर गाऊं। कुकर ध्यान। छ तारी गंगा गोदावरी, भगवानी मन कत वेर। ऐक रे मना तुझ्या स्वहिताच्या खुणा। वा, वा। पंढरीचा राणा मनामध्ये समरा। वा, वा। भगवानेन मनेर माई धुंडा। आणि वो धुंडो ईश्वर से बापूजी। संत शिवचरण बापूजी, योगानंद बापूजी, हमारे माऊली महाराज। सुंदर असे मनेर माई देव धुंडे करन वो देव वेगे। हा, हा, सौ विमलबाई बाबुराव जाधव आंबरवाडीकर येंदूर सामती 101 रुपया। सौ अरुणा गुलाब राठोड पिंपळगाव तांडा येंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करतानी भगवान हानु मनेर माई धुंडा। तू कत काई तोन कत धुंडू रे, तू रमरो रोम। हा, रोम। भगवान रोम रोमेर माई छ। भगवान सेरे हृदयेर माई छ करन केला। हा, हरी तारी महिमा कुकर गाऊ। प्रभु तारी महिमा। कत छ तारो चंदन पिडिया। प्रभु तारी महिमा। कत छ तारो बाग बगीचा। प्रभु तारी महिमा। कत छ तारो चंदन पिडिया प्रभु, कत गंध लगाऊं। हो, कत छ तारो बाग बगीचा, वाह। कुकर फूल परमात्मा। हाव नी। हो, पण तोन कत धुंडा, अन तू कत छी। हाव। हो। भगवान के लागो, जिथे जातो तिथे तू माझ्या संगती। चालविसी हाती धरुनी। खरायवाळो, परायवाळो, चलायवाळो, बोलायवाळो, ई वो ईश्वरेर कृपा छ, भगवान आपणेन चलारो खरारो छ। वा, वा। हो, करतानी यात्राज कोनी। पछ आंगे के लागो बापू काई, पाच तत्वेरो देह गुरुना। हरी महिमा। ए पाच तत्वेरो देह गुरुना। हरी महिमा। हो, भजने बद्दल देणगी स्वाती नितीन राठोड आणि नेहा सुचित सगाई सुचित राठोड। जठाणी दरवाणीच काई कोई। हा, सासू रेगी जाजी काई को। दे दी नी? अरे बापू, सासूर नाम आय की घर मालकना लखन दो, म्हणजे मन समज जाव चटड़ को। चार वणा आवगे। मार मेमरी थोडाफार हाल जावछ, न वेसावछ। रे करे रेन छोड पकड़ वे जावछ। हो, सासूर देखो आपण, सासूर आणि बोडीरो प्रेम। येर आंग कुचुम करन, दोई जठाणी दरवाणी रे सामती 101, 101 रुपया दे माय धन्यवाद। हानु जठाणी दरवाणी घरेर माय आछे रेणु। आणि ईज वात शिकान गो ईश्वर से बापूजी आपणेन। शिवचरण बापूजी ईज वात शिकान गो। हो। घर तो मंदिर छ। हा। घर की शोभा नारी। नारी की शोभा पुरुष। हानु घरेर माई दोयरो विचार चाय फूफा। हाव। घरेर माई दोयरो विचार चाव। दोयरो विचार रे तो बेटा अन बोडी, याडी आणि बापेरो देखन वो बरोबर वो धोरणेती चालच। हाव। हा, वो धोरणेती चालच नी। वा, वा। बेटा अन बोडी करन, हो, आंगेरे कडीर माई के लागो। गुरु ईश्वर सिंह बापूजी केरो। आ प्रभु तारी महिमा। आ संसारेर माईती आछी वात लेर वे, आछो देखेर वे, आछो विचार करेर वे, तो घर मालकण आणि घर मालक आछो चाय। वा, वा, वा। जन घर आछो वे जावछ। कसो चाय? कसो? सासू बोडीरो प्रेम चावछ कसो सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावछ कसो। सासू बोडीरो प्रेम चावछ कसो, सासू बोडीरो प्रेम चावछ कसो। ए, सासू बोडीरो प्रेम चावछ कसो, सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावछ कसो। साहेबेर घरे परती वात करे छा। हा। सासू बोडीरो प्रेम चावच कसो। हा। आपण का तरी हुंडा ले पर बोडी सोई करेनी। हाव नी। हानू भी काई छेनी फुफा। हा। कहा? हा। हुंडा लेणो पण जरा हिसाबेती लेणो। हाव नी। मनक्या हुंडा लेर वणा भी। हा। एवढी वात छे साहेब बाबू, हमार समोर छ। हिसाबेती लेणो। पण ये घरेर माई ऊ वात छ। हा। जे घरेर माई बोडीन बेटा केते हुये। हा। हा। कालेन मत सांभळी आता। हाव नी। बोडीन बेटा कछ। काई कछ? बेटा। बेटा। वो जो खरो छोरी दाखल कोनी वाग काई घरेर माई। हाव नी। अन सासू ससरेन याडी बापे दाखल कोनी वगाव काई। वगावच, वगाव। अन कशेन घर फुटच पच। हा, फुटेनी। हा। पण घरेर बाई हुशार चावच, जो हमार साहेबण हुशार छ। हाव नी। हा। साहेबण काम करो चा मत करो, पण बेटा, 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 बेटा करन। हा। मस्त जमा मेली छ। हाव नी, हाव नी। हा। करताणी हानू चावच। चाव। काई? सासू बोडीरो प्रेम चावच कसो, सासू। बोल, बोल। बोडीरो प्रेम चावच कसो। सासू बोडीरो प्रेम चावच कसो, सासू बोडीरो प्रेम चावच कसो। ए माता कौशल्या सीता बोडी रे जसो माता। वा, वा, वा। कौशल्या सीता बोडी रे जसो। माता कौशल्या सीता बोडी रे जसो, माता कौशल्या सीता बोडी रे जसो। सासू बोडीरो प्रेम चावच कसो, सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावच कसो। सासू बोडीरो प्रेम चावच कसो, सासू बोडीरो प्रेम चावच कसो। हानू प्रेम चावच सासू आणि बोडीरो। हा। सासू बोडीरो प्रेम चावच कसो। चावच कसो। अन माता कौशल्या वा, वा, वा। सीता बोडी वेती, वसो प्रेम चाया। हा। 14 वरस रामेरे बरोबर सीता वनेर माई बिताई। हा। वनेर माई बिताई। हो। अन ऊ राम याडीरे शब्देन मान देताणी। हा। हो, वनवासेन गोतो। ओन केणु सीता, ओन केणु बोडी, ओन केणु सासू। हानू सासू बोडी घरेर माई चाया। हा। अतराच कोनी कुळ वेगी सासू बोडी आजी। सासू बोडीरो प्रेम चावच कसो, सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावच कसो। सासू बोडीरो प्रेम चावच कसो, सासू बोडीरो प्रेम चावच कसो। ए माता कुंती द्रौपदा रे जसो माता। वा, वा, वा। कुंती द्रौपदा रे जसो। माता कुंती द्रौपदा रे जसो, माता कुंती द्रौपदा रे जसो। हानू प्रेम चाय काई? हा। हा। पच माता कुंती वा, वा। द्रौपदा रे जसो। हाव नी। द्रौपदान ई बोडी चाय। चाव, चाव। कुंतीन ई सासू चाय। जन ऊ बोडी कछ। हा। काई कछ? काई, काई? हो, बोडी कछ काई? म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई मा। वा, वा, वा। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। मा पंढरीन जाऊ कोनी सासूबाई मा। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। ए, मा पंढरीन जाऊ कोनी सासूबाई मा। वा, वा, वा। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। मा पंढरीन जाऊ कोनी सासूबाई मा। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। ए, मारो ससरो छ पांडुरंग घरे माई मारो। वा, वा, वा। ससरो पांडुरंग घरे माई। मारो ससरो छ पांडुरंग घरे माई। मारो ससरो छ पांडुरंग घरे माई। हानू बोडी केन चावच बचन, ये घरेर बोडी हानूच कछ। हावनी। घरेर माई तीन छ चापर छ पण दियेर मस्त वाया कर लाया कोनी काई? वा। अन वो दोई बोडी एके जीवेती रछ। जन वो घरेर सासून केरी, ई देख मामी के लागो, हम कधी पंढरपुरेन जाळ कोनी। काशीन जावाळ कोनी। हमारो ससरो, हमार भाव के लागो, विठ्ठल भगवान, पांडुरंग ऊच छ, हा, पुंडलिक ऊच छ, ऊ देवच छ के लागो हमार। जरूर। हमारो देव अन खरोखर देव छ। हा। हा। सुनीता अंबादास चव्हाण एंदूर सामती 51 रुपया। आशा शामराव राठोड फुलवाडी एंदूर सामती 51 रुपया। नंदा भारत जाधव टोकवाडी एंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा, बबिता प्रदीप राठोड एंदूर सामती 51 रुपया। वेगळी? हा। हा, धन्यवाद। पण हानू सासू बोडीरो, ससरेरो, हानू प्रेम चाय। वा। ससरेन पांडुरंगे रूप मा देणु सोपा छ काई फुफा? हा। हा। हाव नी, हाव। वो सो ससरोय चावच घरेर माई। चावच। जन वो ससरेर माई भगवानच दखावच। हा। वो ससरेर माई पांडुरंगच दखावच। दखावच। हा। छ। हाव नी, हाव। कोनी हानो काई छे, मार फुफार घणो जीव छ आपणे पर। करा ना। हसतो बोल रोज बिचारो। म आळंदीन जाऊ कोनी सासूबाई मा। बोल, बोल। आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। मा आळंदीन जाऊ कोनी सासूबाई मा। मा आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। ज्ञानेश्वर देवराज घरे माई ज्ञाने। वा, वा, वा। श्वर देवराज घरे माई। ज्ञानेश्वर देवराज घरे माई। ज्ञानेश्वर देवरा मारे घरे माई। आळंदीन जाऊ कोनी सासूबाई मा। वा, वा, वा। आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। मा आळंदीन जाऊ कोनी सासूबाई मा। आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। म आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। वा, वा, वा। हो। आळंदीन बी जायेर काम छे के लागो। हा। कहा? जो ज्ञानेश्वर। वा। हो। अन वसो देवर घरेर माई छ के लागो। हा, वा। हा। ज्ञानेश्वरे सरीको देवर, हा, घरेर माई छ। छ। पछ कशेन कती धामेन जायेर गरज छ? छेनी। हा। जन अतराज कोनी मोठ बोडी हानो समजारी, जन वचेट काई कच? काई, काई? वचेट बी बडी बोडी हुशार छ। हा। हा। जन वचेट बोडी केरी काई?